ओम श्री ललिताष्टोत्तरशतनामावली। ओम रजताचल शृंगाग्रमध्यस्थाये नमः। ओम हिमाचल महावंश पावनाये नमः। ओम शंकरार्धांग सौंदर्य शरीराये नमः। ओम लसन्मरकत स्वच्छ विग्रहाये नमः। ओम महातिशय सौंदर्य लावण्याये नमः। ओम शशांक शेखर प्राणवल्लभायै नमः। ओम सदा पंचदशात्मैक्य स्वरूपायै नमः। ओम वज्रमाणिक्य कटक किरीटायै नमः। ओम कस्तूरी तिलकोल्लासिनितलायै नमः। ओम भस्मरेकांकितलसन्मस्तकायै नमः। ओम विकचाम्भोरुहदललोचनायै नमः। ओम शरच्चाम्पेय पुष्पाभनासिकायै नमः। ओम लसत्काञ्चनताटङ्कयुगलायै नमः। ओम मणिदर्पण संकाशकपोलायै नमः। ओम ताम्बूलपूरितस्मेरवदनायै नमः। ओम सुपक्वदाडिमी बीजरदनायै नमः। ओम कंबुपूगसमच्छाय कंदरायै नमः। ओम स्थूलमुक्ताफलोदारसुहारायै नमः। ओम गिरीशबद्धमाङ्गल्यमङ्गलायै नमः। ओम पद्मपाशाङ्कुशलसत्कराब्जायै नमः। ओम पद्मकैरवमन्दारसुमालिन्यै नमः। ओम सुवर्णकुम्भयुग्माभसुकुचायै नमः। ओम रमणीयचतुर्बाहुसंयुक्तायै नमः। ओम कनकाङ्गदकेयूरभूषितायै नमः। ओम बृहत्सौवर्णसौन्दर्यवसनायै नमः। ओम बृहन्नितम्बविलसज्जघनायै नमः। ओम सौभाग्यजातशृङ्गारमध्यमायै नमः। ओम दिव्यभूषणसन्दोहरञ्जितायै नमः। ओम पारिजातगुणाधिक्यपदाब्जायै नमः। ओम सुपद्मरागसंकाशचरणायै नमः। ओम कामकोटिमहापद्मपीठस्थायै नमः। ओम कण्ठनेत्रकुमुदचन्द्रिकायै नमः। ओम सचामररमावाणी विराजितायै नमः। ओम भक्तरक्षणदाक्षिण्यकटाक्षायै नमः। ओम भूतेशालिङ्गनोत्कूतपुलकाङ्ग्यै नमः। ओम अनङ्गजनकापाङ्गवीक्षणायै नमः। ओम ब्रह्मोपेन्द्रशिरोरत्नरञ्जितायै नमः। ओम शचीमुख्यामरवधूसेवितायै नमः। ओम लीलाकल्पितब्रह्माण्डमण्डलायै नमः। ओम अमृतादिमहाशक्तिसंवृतायै नमः। ओम एकातपत्रसाम्राज्यदायिकायै नमः। ओम सनकादिसमाराध्यपादुकायै नमः। ओम देवर्षिभिस्तूयमानवैभवायै नमः। ओम कलशोद्भवदुर्वासपूजितायै नमः। ओम मत्तेभवक्त्रषड्वक्त्रवत्सलायै नमः। ओम चक्रराजमहायन्त्रमध्यवर्तिन्यै नमः। ओम चिदग्निकुण्डसम्भूतसुदेहायै नमः। ओम शशाङ्कखण्डसंयुक्तमकुटायै नमः। ओम मत्तहंसवधूमन्दगमनायै नमः। ओम वन्दारुजनसन्दोहवन्दितायै नमः। ओम अन्तर्मुखजनानन्दफलदायै नमः। ओम पतिव्रताङ्गनाभीष्टफलदायै नमः। ओम अव्यासकरुणापूरपूरितायै नमः। ओम नितान्तसच्चिदानन्दसंयुक्तायै नमः। ओम सहस्रसूर्यसंयुक्तप्रकाशायै नमः। ओम रत्नचिन्तामणिगृहमध्यस्थायै नमः। ओम हानिवृद्धिगुणाधिक्यरहितायै नमः। ओम महापद्माटवीमध्यनिवासायै नमः। ओम जाग्रत्स्वप्नसुषुप्तीनां साक्षिभूत्यै नमः। ओम महापापौघतापानां विनाशिन्यै नमः। ओम दुष्टभीतिमहाभीतिभञ्जनायै नमः। ओम समस्तदेवदनुजप्रेरकायै नमः। ओम समस्तहृदयाम्भोजनिलयायै नमः। ओम अनाहतमहापद्ममन्दिरायै नमः। ओम सहस्रारसरोजातवासितायै नमः। ओम पुनरावृत्तिरहितपुरस्थायै नमः। ओम वाणी गायत्री सावित्री सन्नुतायै नमः। ओम रमाभूमिसुताराध्यपदाब्जायै नमः। ओम लोपामुद्राचित श्रीमच्छराणै नमः। ओम सहस्ररतिसौन्दर्यशरीरायै नमः। ओम भावनामात्रसन्तुष्टहृदयायै नमः। ओम सत्यसम्पूर्णविज्ञानसिद्धिदायै नमः। ओम श्रीलोचनकृतोल्लासफलदायै नमः। ओम सुधाब्धिमणिद्वीपमध्यगायै नमः। ओम दक्षाध्वरविनिर्भेदसाधनायै नमः।
ఓం శ్రీనాథసోదరీభూతశోభితాయై నమః ఓం చంద్రశేఖరబద్ధాద్రిభంజనాయై నమః ఓం సర్వోపాధివినిర్ముక్తచైతన్యాయై నమః ఓం నామపారాయణాభీష్టఫలదాయై నమః ఓం సృష్టిస్థితితిరోధానసంకల్పాయై నమః ఓం శ్రీ షోడశాక్షరీ మంత్రమధ్యగాయై నమః ఓం అనాద్యంత స్వయంభూత దివ్యమూర్త్యై నమః ఓం భక్తహంసపరిముఖ్యవియోగాయై నమః ఓం మాతృమండల సంయుక్తలలితాయై నమః ఓం భండదైత్యమహాసత్వనాశనాయై నమః ఓం క్రూరభండశిరచ్ఛేదనిపుణాయై నమః ఓం ధాత్రచ్యుతసురాధీశసుఖదాయై నమః ఓం చండముండనిశుంభాదిఖండనాయై నమః ఓం రక్తాక్షరక్తజిహ్వాదిశిక్షణాయై నమః ఓం మహిషాసురదోర్వీర్యనిగ్రహాయై నమః ఓం అభ్రకేశమహోత్సాహకారణాయై నమః ఓం మహేశయుక్తనటనతత్పరాయై నమః ఓం నిజభద్రముఖాంభోజచింతనాయై నమః ఓం వృషభధ్వజవిజ్ఞానభావనాయై నమః ఓం జన్మమృత్యుజరారోగభంజనాయై నమః ఓం విధేయముక్తవిజ్ఞానసిద్ధిదాయై నమః ఓం కామక్రోధాదిషడ్వర్గనాశనాయై నమః ఓం రాజరాజాచ్యుతపదసరోజాయై నమః ఓం సర్వవేదాంతసంసిద్ధసుతత్వాయై నమః ఓం శ్రీ వీరభక్తవిజ్ఞాననిధానాయై నమః ఓం అశేషదుష్టధనుజసూదనాయై నమః ఓం సాక్షాత్ శ్రీ దక్షిణామూర్తిమనోజ్ఞాయై నమః ఓం హయమేధాగ్రసంపూజ్యమహిమ్నాయై నమః ఓం దక్షప్రజాపతిసుతావేశాఢ్యాయై నమః ఓం సుమబాణేక్షుకోదండమండితాయై నమః ఓం నిత్యయవ్వనమాంగళ్యమంగళాయై నమః ఓం మహాదేవసమాయుక్తశరీరాయై నమః ఓం మహాదేవరతౌత్సుక్యమహాదేవ్యై నమో నమః इति श्रीललिता अष्टोत्तरशतनामावलिः सम्पूर्णम्।